माटी के शरीर माटी में मिल जाई। और लोगवा अरे काहे घात डाकू अरे बेईमान बनली बा। अरे दहिया ई दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। राजा भैया 4 दिन खाती लोगवा काहे खात डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खात डाकू बेईमान बनल बा। ई दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। दहिया 4 दिन खाती लोगवा काहे खाती डाकू बेईमान बनल बा। ई दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। कैसे? माटी के शरीर माटी में मिल जाई। क्या बात है? देखी धन दौलत सोना चांदी सब कुछ बनावल यही जगह रह जाई। केहू कुछ लेके जाई ना, क्या ना बात है? केहू कुछ लेके आइल बा, ना केहू कुछ लेके जाई। लोगवा काहे खाती और लोगवा काहे खाती डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खाती डाकू बेईमान बनल बा। ई दहिया 4 दिन खाती मेहमान और करमाला के कमाई कौड़ी संग में नहीं जाई हो, संग में नहीं जाई। और करवाला के कमाई केहू संगे नहीं जाई। ओ संगे नहीं जाई। हो करमाला के कमाई कौड़ी संग में नहीं जाई हो, संग में नहीं जाई। करवाला के कमाई केहू संगे नहीं जाई। ओ संगे नहीं जाई। तुहके जाय बोद आप तुहके जाय बोद बासा कपिमान बनल बा। तुहके जाय बोद बासा कपिमान बनल बा। ई दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। तोहके जाय बोद बासा कपिमान बनल बा। तोहके जाय बोद बासा कपिमान बनल बा। दहिया 4 दिन खाती मेहमान बनल बा। लेकिन कहे के बा का कहे के बा? हो राम। लेकिन कहे के बा मन ही के पड़ी। स्वर्गीय माता जी के बहुत कुछ बनावल बा, कोनो कमी नहीं के बा। हमनी के बलिया मोड़ पे कोई ले लिए जा, गाड़ी आगे बढ़ गई। बाकी प्रति भैया के नाम पूछला पे सब बता दिल कि चल जाओ वही जगह हो। नाम इतना बढ़ियार बा मास्टर साहब, प्रति भैया का नाम इतना बढ़ियार बा। बाकी लौकत नहीं खे बाना कहाँ पाना जाती इधर देखिए। आप श्रीमान हमारे सेवक राजभर नंदू पोखरा मऊ की धरती से जोन हमारे राजेश राजभर नरवर मर्दा गाजीपुर के मामा हैं, आपके द्वारा
दूसरा पुरस्कार 101 रुपए दे करके सम्मान किए। पार्टी बहुत बहुत धन्यवाद दे रही है। दलीप चंद्रभान राजभर की तरफ से 51 रुपया का पुरस्कार। सुनिए प्रदीप भैया, रउआ के इंतजार बहुत देरी से रहल 250 से काम चलाओ तनी। अरे 5 जाने बानी है तो 500 से कम काम चलावे चाहिए। इधर देखेंगे एक विज्ञापन के रूप में लाचारी ऑफिशियल यूट्यूब चैनल, नरवर पोस्ट मर्दा गाजीपुर। नोट, अगर आपके आसपास गांव में या कहीं भी नाच होता है, जैसे धोबियऊ, चौकी, गुड़ऊ, तो हमें संपर्क करें और पूरा पता बताएं। इस वीडियो को YouTube पर फ्री छोड़ा जाएगा। आपके द्वारा 101 रुपए दे करके सम्मान किया गया। पार्टी बहुत बहुत धन्यवाद देती है। इहो चैनल वाले भैया हो ना, आप लोग सुनिए। चैनल के लाइव सब्सक्राइब करल जाई। ई जितनी कार्यक्रम आज का होता है चैनल वाले भैया लोग के माध्यम से पहले आप लोग को देखे के मिली। खाई आप लोग लाइव सब्सक्राइब करल जाई। लाइव सब्सक्राइब कैला से कोनो रउआ लोग ज्यादा मेहनत ना बा। आप लोग प्रोग्राम देखे को होई तो लाइव सब्सक्राइब जरूर करल जाई। इधर फौजी रजनीकांत की वाइफ श्रीमती सुमित्रा जी की तरफ से 501 रुपया का पुरस्कार देकर हमें सम्मान किया गया। पता मधुबन, ग्राम लठिया के धरती से।